फिलिम रोजै आउन्या। रेडियो महाकाली सुणौ भायौ घरै बसी, उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी विकृति अँगाली, लगाउ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्का र चिलिम घर घरमा बाली, ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। बाइगयो भदौको मैना, आइ शरद ऋतु, पोखी हालौं मनका कुणा, लागि सुर्ता मेटो। 16 श्राद्ध सकिगया, पितर लै बाइग्या, असौज शरद ऋतु, दशैं दुत्या आइग्या। यै पाला कात्तिक दशैं, यै माला मासले, परदेशी रोएर बस्या, घरदेशी आशले। आउँसी बठे पितर देउता, धर्ती लोक छाडी, बाइ झाँदा छन् आफ्नै लोक, उइ स्वर्गकी भाडी। आइझान्ना उपरी फर्की, आजि इसै बेला, पितर कुणी जाँचन् मिया, आफ्ना घर दैला। निको नौली आटो ढुटो, जेजसोलै खाया, आदर सत्कार दुराचार, जेजसोलै पाया। तम पितर हम मनुष्य माफ गरिदिया, जसा भ्यालै तम्राइ पुत आशिष भरिदिया। फलिफाप गरिदिया, निकाइ बाटा लाया, जिजागिर्या खानाकिलाइ अर्खा साल आया। बाँचिरया पलुइरया गद्दाइ रौँला पूजा, धनधान्य रे अन्नपातले पेट भरिया उजा। उसो त सक्दैन सक्दा तम्रा दिनका जसो, समयले जे सिकायो गद्दै लाछन् उसो। नै रै सक्दा भोका तिसा नउसी बर्कत, धैत कत हमरा पाला इसी छ हर्कत। गोठ गाइ नाइ पाणा भाइ नाइ इसी छरबट्ट छ, घर छाड्यो देश पन छाड्यो सबै बरबट्ट छ। पैसाइ मान्यो सबै ठुलो, जे गर्यो तसैले, सोच बदल्यो मनुवाको बिगाड्यो इसैले। जुणी बाद्द जनै हाल्ल छाडिहाल्यो सबैले, सरादमा रौँ काट्टलै छाडिदियो कसैले। कैखाइ हो पितर भण्ण, क्याइ हो पिण्ड बाट्ट, पुरानी कहानी भणी सबै पस्या ढाँट्ट। बामन मन्त्र बेच्च पस्या, छेत्री भुल्या धर्म, आफ्ना सत्य कोइ नाइ रह्यो बिगड्याका कर्म। बज्या मर्या बुवा मर्या हम पन मद्या हौँ, मद्या बेला नाङाइ झान धन कमाइ क्याद्या हौँ। धर्म कर्म रीतिरिवाज कभै भुलौ जन, देउ पितरकी सेवा गर खाली डुलौ जन। नौजपी तर्पण गर मर्याका पुर्खालाई, आफैले सुधद्द पैला पोइ भण अर्खालाई, आफैले सुधद्द पैला पोइ भण अर्खालाई। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। जेजसोलै खाया अर्खा साल आया शीर्षकमी देउडा साहित्य रतन केशव मणैजीको साहित्यिक रचना कोसेली पढ्या रे आजको कार्यक्रमको दार उगाड्या। यो यै अजमान सहर 7 समुद्र पारी बठे लेखिराइथ्यो। सरुनाया गाउँपालिका 5, मडगाउँ रामकी बराइल बैतडीको जरमथलो, भीमदत्त नगरपालिका 6, ऐटपुर कञ्चनपुर अच्याल माल मौजौ बसाहन। कामको सिलसिलामी सात समुद्र पारी छन् रे परदेश भूमि बठे खुबै निको साहित्यिक रचना कोसेली लेखिराइथ्यो। आदर सत्कार दुराचार जेजसोलै पाया, निको नौली आटो ढुटो जेजसोलै खाया। तम पितर हम मनुष्य माफ गरिदिया, जसा भ्यालै तम्राइ पुत आशिष भरिदिया। बहुत बहुत धन्यवाद देउडा साहित्य रतन केशव मणैजीलाई यो रुबस रचना पठाइबर सहयोग गरिदिया हुनाले। आज लगै 8 बजीबर 40 मिनटसम्म देउडा साहित्यकार मित्रका साहित्यिक रचना कोसेली सुणाउला। तीन चार पर्व सँगसँगै पडिरैछन्, तीन चार पर्व विशेषका रचना लगै छन् हमसँग आज। बुढी पोल्या त्यारका लै छन्, विश्वकर्मा पूजाका लगै छन्, पितरकी विदाईसँग सम्बन्धित कुरडी लगै छ और कैयौँ प्रसंगका रचना लगै छन्। देउडा साहित्य रतन लक्ष्मी पन्तजीको एक रचना छ। पेसाले शिक्षण पेसामी छन्, पढाउनाहन्, ऐँठपुर कञ्चनपुर माल बसाहन्, अझै मेरो गाउँपालिका देवल दिव्यपुर झिङनी डडेलधुरा पहाडको घर। उनले तमासा श्रीकृष्ण प्यारा बुढीपोल्या त्यारकी शीर्षक राखबर भोल बुढीपोल्या त्यार हुनाले तसै प्रसंगमी लेखिराइ थ्यो। बन्ढौनी संक्रान्ति भोल यो ग्वालानको त्यार, गाई बाच्छी पाल बुढी निकाल, गाई बाच्छीलाई स्याहार। बुढी भन्नु पुतना बुढी, बैनी त्यो कंसकी, नास पाडु पठाउन्या कंस, बैनीकाइ वंशकी। कंस पापी अत्याचारी दुराचारी भौत, जाण्यो आफ्नो देवकीका वंश बठे मौत। धर्मकी रक्षाकी लेखी कृष्ण भ्या अवतारी, आठौँ कृष्ण देवकीका यशोदा महतारी। भगवानका खेल हुन कठै गर्भ साँटा साँट, देवया जसोया बैनी माया बाँटा बाँट। आठौँ गर्भकाल भणी कन्याइ हत्या गर्‍यो, आकाशवाणी सुणी कंस दुविधामाइ पड्यो। कन्या रूपी जर्मी गइन देवी महामाया, निसी गइन स्वर्गलोक देवी अमर काया। हे दुष्ट पापिष्ट कंस, तैंले त कि जाणी, तेरो काल त जर्मिसक्यो, भयो आकाशवाणी। सात बच्चा गर्भैमा मार्यो देवकी माताका, आठौँ भ्या अवतारी बालक खेल विधाताका। कंस पापी अत्याचारी रचन लाग्यो जाल, लाल बाल सबै मारी थाम्द्या आफ्नो काल। अब नाना बालक सबै गोकुल मथुराका, पुतना विष चुसाई माद्या षड्यन्त्र गर्याका। दुधमी विष मिलाइकन कपटी पुतना, घर घर गई चटाउन लागि गेदानका थुतना। किसन ज्यूकी किकुरडी उन्थ्या अवतारी, दुधस सोडी ढलाइदियो कपटी महतारी। विष मिलाई दुध दिन्या बुढी पुतना बध गर्‍यो, बालबच्चा मनका सच्चा इजाको पद हर्‍यो। संसारका बालबच्चा माद्या कंसकी जलन, तब दिन पुतना पोल्या चल्याको चलन। ओल्क्या संक्रान्तिका दिन ग्वालानले बुढी बाड्यो, सबै मिली झिकडानले बुढी तयार पाड्यो। ओल्क्याकी बाड्याकी बुढी पोल्यो यै संक्रान्ति, गेदानले तै बुढी पोली लियो मनमाई शान्ति। लाल पेला चिमाली फुलले गाई बाच्छी सजाउन्या, गाई पाल बुढी निकाल गेदा नारा लाउन्या। हात हात राँका बाली निकाल्या घर है, साथीभाइ बटोली आउन्या आफ्ना वरपर है। चपाउँ नाइ रे थुक्दाइ तन हरिया काँकडा, धमधम लागन्थी आग बुढीका लाँकडा। इस्या है गेदान मिली पुतना जलायो, द्वापरमाई कृष्णज्यूले दुध चुसी ढलायो। थुबुडी थुबुडी थुथु पुतनालाई गाली, निको निको खानापिना गोठकी गाईमाली। घरमाई हाँसो रे खेल गेदानकी किलकारी, यिनै हुन् कि कृष्ण रूप भयाका अवतारी। पाल्या पोस्या पार लाउन्या गोठकी गाईमाता, गाई रे बाच्छानका सँग रमाउन्या विधाता। घरका गाई बाच्छान लगै निकनिको ख्वायाउन्या, बुढी पोली घर फर्की केटकेटी नुहाउन्या। घर फर्कन्ज्या मुल्यानका भैलाका आँखर, खुब निकाइ काम गर्या भन्नु जोस रे जाँगर। देशभित्री विकृति ऐल पुतनाका रूप, अत्याचारी भ्रष्टाचारी कंस लगै खोप। यिन कंस पुतना मिली समाजका बेढंग, हे कृष्ण तम आस कठै बनाउला उमंग। स्वधर्मको रक्षा गर, घर घर बास गर, अत्याचारको वध गर, अधर्म नाश गर। ऐल छन् गाई बाच्छी कति घर है धपायाका, को हुन रिथनी रिथ्या लाज पचायाका। गोठकी गाईमाता हरे रुनी छन् रोडमै, कभै घाम पानीका तडा बगड खोडमै। रिथनी निर्गुणी होइगैन गाई बाच्छी स्यारकी, तमासा श्रीकृष्ण प्यारा, बुढी पोल्या त्यारकी, तम आशा श्रीकृष्ण प्यारा, बुढी पोल्या त्यारकी। देउडा साहित्य रतन लक्ष्मी पन्तजीको साहित्यिक रचना कोसेली। ऐठपुर कञ्चनपुर बठै लेखिराइथ्यो। अझै मेरो गाउँपालिका देवल दिव्यपुर झिङनी डडेलधुरा पहाडको घर। तमासा श्रीकृष्ण प्यारा बुढी पोल्या त्यारकी शीर्षकको यो खुबै निको रचना, खुबै निको विचार किलाई बहुत बहुत धन्यवाद देउडा साहित्य रतन लक्ष्मी पन्तजीलाई। ओ बुढाओ, यैपाली दशैंमी पर्दा बद्याली हाल्लाओ, यिन त भयैनन् हेर। बद्याल्लाओ भन्छे त बद्याल्ली नि पै, काँ है ल्याउने है? महेन्द्रनगर मदन चोकलाई न्यू भुवनेश्वरी छ ब, रेडिमेड पर्दा। आहा, यै लैजाउँ कि उइ लैजाउँ भन्ना। ल्याइबर आए भन पै तसाइ सस्ता सस्ता। तम त केइलै सामान किन्ना है पैल्ली रुप्पेबटी हेरन्छ। घर सुहाउनु ल्याउनु पडेन ब। Chinese, Korean readymade पर्दा, पर्दा लाउनैकीलाई चाहिने स्टिलका, प्लास्टिकका पाइप आदि सब्बै सामानकीलाई न्यू भुवनेश्वरी, मदन चोक, महेन्द्रनगर। गयो, हेर्यो, मन पडे किन्यो, नपडे रन्दियो। यो व्यापारिक बढाउलो थ्यो। विश्वकर्मा दिवस, बुढी पोल्या त्यार दुयै भोला हुन्। त तसै प्रसंगमी डोटीरत्न वीरबहादुर बिष्ट विवशजीको एक रचना छ। शुक्लाफाँटा नगरपालिका 11, दीपनगर कञ्चनपुर बसान माल, रामकी बराइल बिष्टपाली डोब, सुर्नया गाउँपालिका पाटन सोराड बैतडीको जरमथलो। यो रचनाकी थोक्काइ लामी कहानी छ। यो रचना उनले पोहोर सालको कार्यक्रमकीलाई भणी पठायो हुलाक बठे। त कलवपुर बठे कञ्चनपुर यहाँ हमरो रेडियो स्टेसनम्म पुग्दैकीलाई साइकलैमा आएलगै पुगियान्छ, नभए गाडी बठे आएले आधा घण्टामा पुगियान्छ। त हुलाक बठे पठाउया, हुलाकवालानले भौती ढिला पुर्यायो र यो समसामयिक रचना छुट्यो। संक्रान्ति है 10-12 दिन पछा पुगे पिछाडि हामीले सोचे कि अब यति पछा के सुणाउनु, अर्का वर्ष सुणाउँला भणबर तैलाई सुरक्षित राखिराइथे। त यैपाली चाडपर्व हुन्, घुमफिरबर आइयान हन्। त यैपालीको कार्यक्रममी हम समेट्या प्रयास अद्दार्यौ। डोटीरत्न वीरबहादुर बिष्ट विवशजीले लेखी पठाएको, 76 सालमी लेखेको, 77 सालको विश्वकर्मा दिवस र बुढी पोल्या त्यारका प्रसंगमी। विश्वकर्मा संसारको सिपालु देउता हो, कलकारखाना हात त्यार जुपन धेक्दा हो। विश्वकर्मा पूजा हुन्छ एक पैठ असौज, हतियार खजानाको सपै मान्ना हौस। पौराणिक कहानी छ सुदामा नगर, सहरको रचना गर्यो बलियो जबर। भगवान कृष्णको तैले आदेश पायाको, सुदामा कृष्णको साथी हरपल मायाको। सुदामा गरिब बामन नै हडैने थेल्का, नै त रन्या कुडो तैको कि खाउँ बासा बेलका। मुल्या मुली भौती जसा नाङा भोका लाडी, बिचारी बामनी पन कि गत्थी लाजमाणी। श्रीकृष्ण सुदामा साथी बालकालै धेकीका, पड्या बेला कलास फलो घनिष्ठ त्यतिका। श्रीकृष्ण सुदामा दुईको बिछोड पड्याको, भयान भौतिक वर्ष मायाजाल बढ्याको। प्रभुको सम्झना आइछ अवस्था गरिब, भिट्टाकी द्वारिका गया सुदामा सरिप। एकै लङौठीमाइ पुग्या भौती दिन हिटी, द्वारिका कति हो कति दूर पनैती। भेटिहाल्यो प्रभुजीलाई आसन बसायो, सोची सम्झी दुईजनाको हृदय रसायो। सम्मान भाँतिकै राखी सुदामाको लाडी, आफै सरमान दियो सपै काम छाडी। विश्वकर्मा पठाइदियो सुदामा है आगा, झोपडीको महल बन्यो हिरा मोती धाका। विश्वकर्मा कृष्ण भक्त भक्तिसँगै शक्ति, प्रभुकी महिमा तसी हृदयमाइ बस्ती। आजि लेख्दौ दोस्री बात विश्वकर्माजीकी, सुणिदिया एक ध्यानले कहानी छ निकी। श्रीकृष्ण मथुरा जर्म्या कंसका झेलघर, गोकुलपुरी डेरा गर्यो सपै ठाउँ खेलबर। कंस मारी भूभार हरी श्रीकृष्ण प्रभु, आरामले बसौँ भन्त्या हटी मनको झर्को। कंसको ससुरो रैछ जरासन्ध पापी, जाइलाग्यो भगवानमाथि रिस भौतै राखी। 17 पटक लडाइँ गर्‍यो प्रभुजीका साथ, हार खायो नजिती तैले सेनाको बर्बाद। केइ सिप नलाग्गी तैले कृष्णकी रिसले, आगो हाली माद्या गर्‍यो जनतालाई खिसले। श्रीकृष्ण मनमनै सुच्या यै जरासन्धलाई, ऐलै माद्दु ठिक भयैन जर्म्या ठाउँकी भलाइ। ङ्याँको जनता मद्दा है त यै हाम्मरी निउति, बल्कि ङ्याँ है भागी झानौ समाई झोली झिउँटी। चेतावनी तै पापीले मथुरावासीलाई, दिइहाल्यो नराखी बाँकी बन्दोबस्त मिलाई। श्रीकृष्ण बलराम दुयै भाइलाई तम्ले, समाइकन मलाई बुझा हाँक दियो दमले। मेरा हात नबुझाया तम जनता सबैलाई, आगो हाली पोल्दिन्या हौ नछाडी कसैलाई। धर्म संकट पडिगयो मथुराका जनता, बलराम श्रीकृष्ण तै पापीका फन्दा। जाणी जाणी आफै गया तैका सामने सामने, जरासन्ध खुसी भयो खोको रित नाङ्गी। समाई काटौँ भन्या बेला छुटिग्या हात है, उडिग्या आकाश मार्ग भाग्या अनाथ भई। उच्चा पहाडका गुफा भित्र लुगिग्या, प्रभुजी त अन्तर्यामी कै ठौर पुगिग्या। जरासन्ध हाँसी हाँसी भन्न लाग्यो पापी, अब पड्यो मेरा फेला त्यो काँ झान्थ्यो भागी। पहाडका चारैतिर हालिदियो आग, मर्यो होला भणी सुच्यो मनमनै ठिकठाक। सेना फर्काई घर बाइग्यो, होइगई माण्यो जित, कि था तैलाई भगवानकी कसी हुन्छे रित। श्रीकृष्ण द्वारिका पुग्या समुद्रका बीच, विश्वकर्मा बोलाइहाल्यो संसारका हित। हेद्दा हेद्दा एकै घडी द्वारिका दरबार, रचना गर्यो झिल्लीमिली मिल्याको घरबार। कसैले पत्ताइ नपायो ताँ छ तसो भणी, ब्रह्मालोक विष्णुलोक कैलाश रमणी। 130 वर्षसम्म भगवान कृष्णले पद पायो द्वारिकाधीश, राज्य गर्यो उनले। विश्वकर्मा संसारमाइ तत्तिको सिपालु, अचम्मकी कला गद्या वरदानी कृपालु। आब पुतनाकी बात कहानी लेखन्छु, कान थापी सुणिहालु सुइनामाइ धेकन्छु। कंसकी विश्वासी ठुली पुतना पापिनी, अघासुर बकासुर चाणुर भाविनी। जै रात श्रीकृष्ण जर्म्या तै रात कोकती, बालक जर्म्याका और मादालाई जो जति। पठायो कंसले तनै पत्ता लगाई लगाई, खोजी खोजी मारिदियो गाउँ बस्ती छकाई। पुतना नन्दका घर जाँ कृष्ण बसन्थ्या, पुगिगई बिल्लीका भेष धुरु धुरु रुन्थ्या। नन्द यशोदा त अन्तै एकला भगवान, सुटुक्क वनतिर लैगई पुतना बलवान। पिलायो छातीको दुध विष मिसायाको, कृष्णलाई रायैन तैले भोक तिसायाको। मरिगई पुतना बुढी भगवानका हात, दिव्य लोक प्राप्त गर्यो भई खुसीका साथ। भदौका एक पैठ बठै बुढी बाड्या काम, असौज एक पैठ पोल्ल्या पुइ गद्या आराम। भगवानमाइ तति दया हुन्या रैछ लाडी, पुतना पापिनी बुढी श्रीकृष्णले जाणी। सम्मान इजाको दियो, स्वर्ग पठाइदियो, भगवानका हात मरी दुधमाइ विष पियो। यो हो हाम्रो परम्परा चलन चल्याको, संस्कृति जोगाउनु हमले पड्याको ढल्याको, संस्कृति जोगाउनु हमले पड्याको ढल्याको। ए मेरी प्यारी जरम भूमि, मेरी सलाम ढोग। हे रामकी बराइल गोरखा बिष्ट, हे बिस्टौ पाली डोब। हे सम्झिर्यौ बिसर्या नाइ थ्यौ मेरा, हे मेरा इष्ट कुल्या। हे को रक्षा गरलो मेरी तमलाई, हे तमलाई मैले भुल्या। हे रौला केदारका दुरा गाम, हे गाम कसग माइलो। हे बास्याका मुरेली मैना मन भौ, हे मन भौ तै रमाइलो। हे सुरनाया गाडगो पानी बराई, हे बराई लक सेरो। हे सोची सम्झी कटाई लाडी ज्यूजु, हे ज्यूजु रन्छ मेरो। हिजा बाबा जरमभूमि बालका, हे बालका लखेल्याको। हे सम्झना झलझली औन्छे माया, हे माया जाल रे ल्यागो। हे पहाड मेरो जरमभूमि माल, हे मालको बसेरो। हे मरी जान्या यो परानी सुदै, हे सुदै तेरो मेरो। हे मरी जान्या यो परानी सुदै, हे सुदै तेरो मेरो। यो आवाज डाको थ्यो डोटीरत्न वीरबहादुर बिष्ट विवशजीको। रे उइहै पैल्ली उनरोइ रचना सुणाइथ्या, विश्वकर्मा दिवस बुढी पोल्या त्यार शीर्षक राखिबर दुई प्रसंगलाई जोडिबर एक रचना बनाइरहेथ्यो। पोहोर साल पठाया हो उनले, पोहोर साल समसामयिक रचना, ढिलो पुग्यो, ब्यालो पुग्यो, हामीले समेटिसकेन राखिरहेथ्या, त यै पालि सुणाया। नवराज भट्ट रूपालीजीको एक रचना छ, बुढी पोल्या त्यारो कति निको प्यारो शीर्षक राखिबर। नवराज भट्ट रूपाली रे पार्वती भट्ट पूर्णिमा दुयैको संयुक्त रचना रैछ। खेतीगाउँ रूपाल डडेलधुरा पहाडको घर, बेतकोट 7 झजपुरा कञ्चनपुर च्यालमाल बसाहन। असौजकी संक्रान्तिमा बुढी पोल्या प्यारो, सुदूरका रंगोली भूमि कति लाग्दो प्यारो। ओल्केमा बुढीको खामो झिकडाले बाड्या, मैना दिन पैतर तैलाई आगो लगाई छाड्या। कृष्ण बाला अवतारी पुतनाइको काल, दुध ख्वाई विष घसी छाती आफ्नै भया हाल। कनिस असुरको छाउनो पुतना लाइबर, योजना मारौन्या रैछ कृष्ण दुध ख्वाइबर। पुतना गोकुल गैछ उनरा क्यारन्थी, सोसा खैच्यो कृष्णजीले रोइ च्याड मारन्थी। कन्हैया कृष्णकी लीला कनिस ढलियो, कंस भण्या मै जसो त को छ रे बलियो। कंसले पुतना लाइछ कृष्णजीका घर, मनकी इच्छा पुरा हुन्थी, त्यो कृष्ण त मर। कंसले भण्याको जसो पुतना अरिगई, कृष्णले चेपेर छाती पुतना मरिगई। तबै बाटी चलन चल्यो पुतना जलाउन्या, बुढी पोली खामो तानी फालेर सेलाउन्या। बुढीमा लाइबर आगो थोइ थोइ बुढी भण्णा, ठाउँ ठाउँमा बुढीको आगो बुढी पोल्या जाण्णा। छापरीमा चामल राखी दियो बत्ती बाली, बजाउना दमाउको बाजो, कोइ बजाउना ताली। बाबियो गाजोकी चुल्ठी बहुरंगी फूल, थोक्दाकी काँकडो ल्याउन्या ठाङरीका झुल। शरद ऋतु सुरु होइगई, वर्षा ऋतु बाइगई, गोरा तीज ऐलका साल खुब मलाल लाइगई। घोगा तोडी खाली गडा घर घरलाई लुटा, धानबाली सिरौल्या होइगई चुट्टा धानका मुठा। बुढी त्यार भया पछा गडा खेत खाली, लागली घर घर पर्साई मलगडामा हाली। श्राद्ध चलन्त्या पछा ऐल भ्या ऐतर, कन्याकत सकिया पछा नौरता पैतर। नौरता सकिया पछा दशैं टिको लाउना, 20 दिन तै पछा लाग्दा भाइ तिहार आउना। तिहार भइसक्या पछा उइनी छट्टो हेउन, छाइसित घोगाका रोटा उबाउटाको तिउन। पहाड बाहार कसी सन्तोलाकी भाडी, अगेठा घर घर बाली ताप्द्या कठै लाडी। विसु पछा बर्खा लाग दशैं पछा हेउन, जाँसम्म परानी रन्छे काँसम्म छ जिउन। हिन्दू पूजा मन्दिरको बौद्ध विहारको, महिमा जाण्याको लेख्या बुढी तिहारको, महिमा जाण्याको लेख्या बुढी तिहारको। नवराज भट्ट रूपाली रे पार्वती भट्ट पूर्णिमाजीको रचना थ्यो बुढी पोल्या त्यारो कति निको प्यारो शीर्षक राखिबर झजपुरा कञ्चनपुर बठे लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद दुवै मित्रलाई यो साहित्यिक रचना कोसेली पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले। वरिष्ठ देउडा साहित्यकार पूर्व शिक्षक जयराज पन्तजीले गाईबाच्छी पाल बुढी निकाल शीर्षकमी भागेश्वर गाउँपालिका 4 बगरकोट डडेलधुरा बठे लेखिराइ छ एक रचना। मामा घरी मथुरा जेल श्रीकृष्ण जन्मिया, तन बाला बचाउनाकी गोकुल पुर्याया। नन्द बाबा यशोदाका तनकोल सुम्पिया, कन्या समाई वसुदेव मथुरा पुगिया। जेलमा हलचल होइगई चौकी जति जाग्या, कंस थाई बालक जन्म्यो तन भणन लाग्या। झटपट कनिसा उठी हात छुरा समाई, दैबया बैनीखी माग्दाइ गयो रमाई रमाई। देवयाले कंसलाई कन्या दियो समाई, खुट्टा समाई माद्द लाग्यो हात घुमाई घुमाई। कन्या बोली तेरो रियो गोकुल पुगियो, कंस राजा तसो सुणी मनमा झस्कियो। कंस भौतै हडबडायो, मनमा गुण्यो सोच्यो, बालक नाइ रे कन्या जन्मी, क्याकी भयो इसो। मुल्यान माद्या गोकुलका योजना बनायो, पुतना राक्षसी तैले गोकुल पठायो। गोकुलमा पुतनाले सन्त्रास फैलायो, बहानामा भौतै बालक तैले ताँका खायो। कोरी बाटी चुल्ठी गैछ नन्द बाबाई घरी, सुन्दर भेष यशोदा थाई दिद्यो साइन अरी। बिस्लायाको छाती दुध सुन्दर स्वरूप बनी, समायो बालक कृष्ण लायो छाती मणि। तै पुतना दुध दियो प्राण समेत खिच्यो, यमुना वारी गोकुलैमा तै त तेर्स्याइदियो। राक्षस रूप धेकिन लागि पुतना बिहल, इसो धेकी गोकुलमा माची हलचल। गोकुल पुतना निटे बन्याको छ खार, पुतना सडन लागि ताइमा तार तार। भया कृष्ण गाईका ग्वाला चराउना रनबन, पुतनाको उद्धार गद्दाइ सोच्यो मनै मन। भदौ मैना ग्वाला बठै पुतनाकी हड्डी, अराइहाल्यो कृष्णजीले सबै एकअट्टी। असौज 1 गत्या दिन लुणी बाटा बाट, राँको ठुलो बनुनाकी द्यालो फाडाफाड। पर्सा पाखा काँक्रा झुल लुणी बाटी फाल्ला, बाब्याकी मुल्लुडी बनाइ फुल पाती हाल्ला। बसाइ तक दियो बाली गाईका गोठ पसी, लुणी घुमाइ निकल बुढी गाईको मुन्टो पुजी। गोठ है बाहिर आउना बाल्या बत्ती राँको, गाई पाल बुढी निकाल छाड्डा सबै डाको। बाडे बुढी टाकुरामा वल्ला पल्ला गाउँ, धेकिनै लम्धोड राँकाइ चौकी नारा ठाउँ। कृष्णजीका दिन बठीको चल्याको हो चाल, गाईबाच्छी निकेरी पाल, यै बुढी निकाल, गाईबाच्छी निकेरी पाल, यै बुढी निकाल। वरिष्ठ देउडा साहित्यकार पूर्व शिक्षक जयराज पन्तजीले गाईबाच्छी पाल बुढी निकाल शीर्षकमी लेखी पठाएको रचना थ्यो। भागेश्वर गाउँपालिका 4 बगरकोट डडेलधुरा बठे लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार जयराज पन्तजीलाई यो खुबै निको रुबस रचना कोसेलीकी लाई। ओ बुढाओ, यै पालि दशैंमी पर्दा बद्याली हाल्लाओ, यिन त भयैनन् हेर। बदेल्लाओइ भन्छे त बदेल्ली नि पै, काँ है ल्याउने है? महेन्द्रनगर मदन चोकलाइ न्यू भुवनेश्वरी छ ब, रेडिमेड पर्दा। आहा, यै लैजाउँ कि उइ लैजाउँ भन्ना। ल्याइबर आए भन पै तसाइ सस्ता सस्ता। तम त केइ लै सामान किन्ना है पैल्ली रुप्पेबटी हेरन्छ। घर सुहाउनु ल्याउनु पडेन बा। Chinese, Korean readymade पर्दा, पर्दा लाउनैकीलाई चाहिने स्टिलका, प्लास्टिकका पाइप आदि सब्बै सामानकीलाई न्यू भुवनेश्वरी, मदन चोक, महेन्द्रनगर। गयो, हेऱ्यो, मन पडे किन्यो, नपडे रन दियो। यो व्यापारिक बढाउलो थ्यो। वरिष्ठ देउडा साहित्यकार पदम बोहराजीले बन्ढुनी रे विश्वकर्मा पूजा शीर्षक राखिबर अमरगढी नगरपालिका 7 सल्लाह गाउँ पोखरा डडेलधुरा बठे लेखिराइछ एक रचना। बन्ढुनी पर्व हो ठुलो सुदूर पश्चिमको, इसै दिन पूजा हुन्या विश्वकर्माजीको। कंसले पुतना बुढी गोकुल पठायो, बालबालिका माद्दाकीलाई योजना रचायो। केटकेटी समाउन लागि रुबस रूप बनाई, खेलाउन पसिगै बाला काखी खुट्टा समाई। छातीमा चुसाउन लागि त्यो विषालु दुध, तैको दुध चुसन लाग्या यशोदाका पुत। कृष्णजीले पुतनाका दुध चुसन्या बेला, परान खैचेर लैया ईश्वरकी लीला। पुतना मरेकी धेकी जम्मा भया ग्वाला, ठुलोइ त्यो शरीर तैको पोल्लो पड्या चाला। काटी काटी टुक्रा पाड्यो सजिलो होला कि, ठौर ठौर आगो बाल्यो तै बुढी पोल्ला कि। तबै ओल्के संक्रान्तिकी ग्वाला बाड्या बुढी, बन्ढुनी एक महिना पाछा थुइ बुढी थुइ बुढी। काँसकौंसकी बुढी बनाई गोठ घुमाउना छन्, यै बुढी खेत्तो हो भणी ग्वाला रमाउना छन्। गाईबाच्छी भन्नु हो पाल गोठ राँको बाली, बुढीलाई निकाल भन्ना दिनाइ रना गाली। इसोइ अरी गाउँभरिका हात राँका समाई, बुढीलाई पोल्ला कि जाना आगा राँको घुमाई। घर आई खेलमाल अद्दा सुदूरको पर्व, बन्ढुनी सुदूरको सान मनमा होइजाउ गर्व। बन्ढुनी मनाउँथ्या ठाउँ ठाउँ रातभरि खेलन्थ्या, गीतारुलाई निउँतो दिन्थ्या, झलना रेलन्थ्या। विश्वकर्मा पूजा लगै हुन्या इसै दिन, लुवा बाटी बन्या चिज जैसित जे छन। आँसी बाउसो बन्चरो कुटो हलो जोत्यै फाली, किसानले अद्दु हो पूजा फुल अक्षता हाली। गाडी मोटर बाला पनि सब गाडी पुज्जान, गुरु विश्वकर्मा पूजा हो भणी बुझ्जान। जैकी जे छ जिउन्या आधार सबले सजाउनु हो, संस्कृति रे रीतिरिवाज सबले बचाउनु हो, संस्कृति रे रीतिरिवाज सबले बचाउनु हो। वरिष्ठ देउडा साहित्यकार पदम बोहराजीले बन्ढुनी रे विश्वकर्मा पूजा शीर्षक राखिबर अमरगढी 7 सल्लाह गाउँ पोखरा डडेलधुरा बठे लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार पदम बोहराजी लगायत सबै देउडा साहित्यकार मित्रलाई, जैले आजको कार्यक्रमकिलाई भणी आफ्नो साहित्यिक रचना कोसेली पठायो। बौला 8:05 मैकिलाई मै लगै बिदा बारी माग्या। नमस्कार।